Tumozo asro, tumozo rakonda, tumozo mogale, tumozo काल संता तुकारा दान करता सगळ्या जीवितांत तुझे रूप पळोवंक सोदता सगळ्या सक्तीन तुझी सेवा करता हांगा हांव आसा
एक घडीभर आमच्या दोळ्या दांपया, हात जोडया, दिंबेर रावून आमकां संविसारया. आमी हांगा सावनी आमची खुशी करू. आमी हांगा साव ताची खुशी करू, ताजी खुशी पाळू, ताजो पाटलाव करू, ताजो मोग करू. ताजी येवजण कितें तुजे खातीर, म्हजे खातीर, आमचे खातीर म्हणल्यार जाणा जावं. त्या वेळार मात्र ताजो सांगात आमकां, ताजो आदार आमकां, ताजो आसरो आमकां, ताजो आशिर्वाद आमकां सदांच सांगात दितलो. जेन्ना तुमच्या जिवितांत कोणें तुमकां विसलां तर ताच्या हाताखाल तूं काम करतना जर तातूंत तुजी खुशी करताय तो तुका कामांतलो काडटालो. आनी जितलीं वर्सां तुका विसलेल्या, तुका काम दिलेल्याची खुशी करताय, तितलीं वर्सां तो तुका ताच्या सांगाताक दवरतलो. आनी जितली बरी तूं ताची खुशी पाळताय तितलें बरें तुका तो पळयतलो, सांबाळटलो. मात्र न्ही तुका प्रमोशन दिवन तुज्या जिवितांत तुका आनीक चड आनी चड वयर येवंक तो फावो करतलो. त्याच भशेन सोम्याच्या सेवेंती आमी आमकां सरस्वतीच्या हातांत घालता तर जेन्ना ताजें उतार तुका म्हाका आमकां मेळटा येता, ते उतार आमी स्विकार करता तर. आनी जें कितें तो फॉर्म येता तेंच आमी करता तर. आज आमी आयकले ते देवाचे उतार. तुका हांव एकाश्याची वणत करतलो, लोंगडा सुखो आंबो करतलो. मात्र न्ही कोणूच तुजे विरोध झुजल्यार कोणूच जिखचो ना म्हणालो देव जेरेमियाक. आज तेंचो उतार तुका म्हाका आमकां देव दिता. तुजें कमर बांद, जें कितें हांव फरमायता तें सांग. कोणाक पळोवन भियेनाका या कांपा नाका. कांपल्यार हांव तुमकां ताजे मुखार कांपाशें करतलो म्हणालो सरस्वत देव जेरेमिया. पण आज हांव आनी तूं आमी देवाच्या उतरांत घट आसां, तीर आसां, ताच्या उतराक आमी पाळो दिवन आसां तर, ताजी खुशी आमी पाळोवन आसां, आनी जें कितें तो सांगता तें करून आसां तर संपूर्ण तरान तोच तुका बळ दितलो, जानवाय दितलो, गिन्यान समजोनी दितलो. कितें तुवें उलय जाय, खंयसर तुवें वसा जाय, कितें तुवें करीत जाय, कोणाक तुवें मेळा जाय, तें सगळें तोच तुका दाखोवन दितलो. देखून जेजू मुखार आमी बसया आनी परत ताजी खुशी पाळूंक, ताजो पाटलाव करूंक, ताजो मोग करूंक आमकां आमी समर्पण करया आनी गावया. मोग तुजो करूंक, खुशी तुजी पाळूंक, पाटलाव तुजो करूंक आयला जेजू. Socorro, खुशी तुझी पाळो. मुक्तु सोकोरो खुशी तुझी पाळो. मुक्तु सोcorro, खुशी तुझी पाळो. मुक्तु सोकोरो खुशी तुझी पाळो. पाटलाव तू सोकरू आयला बापा. पाटलाव तू सोकोरो आयला बापा. पाटलाव तू सोकरू आयला बापा. पाटलाव तू सोकोरो आयला बापा. स्वीकार कर तू, स्वीकार कर म्हाका, स्वीकार कर तू. स्वीकार कर तू, स्वीकार कर म्हाका, स्वीकार कर तू.
स्तुती तुझी गावो मोग तुझो करूं स्तुती तुझी गावो मोग तुझो करूं स्तुती तुझी गावो मोग तुझो करूं स्तुती तुझी गावो पाटलाव तुझो करूं आयला जेजू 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 स्वीकार कर म्हाका स्वीकार कर तू स्वीकार कर तू स्वीकार कर म्हाका स्वीकार कर तू मोग तुझो करूं कृपा तुझी जोडो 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 पाटलाव तुझो करूं आयला आत्म्या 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 स्वीकार कर तू स्वीकार कर म्हाका स्वीकार कर तू स्वीकार कर तू स्वीकार कर म्हाका स्वीकार कर तू स्वीकार कर तू स्वीकार कर म्हाका स्वीकार कर तू स्वीकार कर तू स्वीकार कर म्हाका स्वीकार कर तू एका प्रवाद्याक ताच्या स्वंत गांवांत मान ना सन्मान ना कोणाचो अभिमान ना आनी तो कसलेंच महान कृत्यां थंयसर करूंक सकाना म्हणलें तें सत आज जेजून आमकां दाखोवन दिलां कित्याक जेजू खुद्द ल्हानवट जाल्ल्या ताच्या त्या शहराक नजरेताक तो आयलो थंयसर सगळ्यांक ताची वळख मेळ्ळी तो कोणाचो पूत म्हणून सगळ्यांक कळीत आसलें कफरनामांत केल्लीं 30 अजापां विस्मितां सर हें अद्भुत हांगा कित्याक करिना म्हणून लोक सवाल करूंक लागलो मात्र न्ही वय जा तुकाच तो पयलें गूण कर म्हणली गादी ताका तांणी सरी केली देखून जेजून तांकां दाखले दिवन समजयलें एलियाच्या काळार इस्रायलांत जायत्यो विधवी आसल्यो तरी प्रवादी एलियाक खंयच्याच विधवी अशें सरस्परान धाडूंक ना कित्याक ती ताका स्विकार करती ना आसली वळखाती ना आसली ह्या ताजे उतार मानून घेती ना आसली एलिजा प्रवादाच्या काळार इस्रायलांत जायते कोटकार आसले खंयच्याच कोटकार आसरशी ताका धाडूंक ना नामान आसरशी ताका धाडलो कित्याक इस्रायलाचे कोटकार वो इस्रायल गार म्हणून ताका वळखाते नासले देखून आज सरस्पराचो खरो सेवाक तूं जावन सेवा करूंक कुशी व्हरताय तुज्या भोंवतणी तुका जायते विरोध पण आसतले तुजे विरोध ते झुजतले पूण ते जिखचे नात म्हणालें देवाचें उतार देखून आज ह्या सर्गीच्या राजाच्या वावरांत आत्मीक सेवेंत तुका आनी म्हाका आमकां हरये घडये आत्मीक झुजोवंक आसा आमचें झुज रक्तमासाच्या मनशां विरोध न्हय देवाचें उतर सांगता तुजें म्हजें आमचें झुज रक्तमासाच्या मनशां विरोध न्हय आमचें झुज अंतराळा वयल्या अधिकार चलयतल्या त्या अधिकाऱ्यां विरोध
आणि राजत्वा विरोध प्रभुत्वा विरोध म्हणटा देवाचे मतान अंतकारी संसारांत रासलोंच्या त्या राजत्वा विरोध सैतानाच्या सर कुतांत्र्या विरोध तुझे आनी म्हजे आमचें झूज कित्याक सैतान ह्या संवसारांत देवाचें राज येवंक नजो म्हणून दीस रात वावर करनासा देखून सुवार्ते वरवीं मात्र कशें जेरेमियाक तें उतार आयलें सरस्पुराचें तूं भुरगो म्हूण चिंती नाका तुका उलोवंक जायना म्हूण लेखी नाका खंयसर हांव तुका धाडटा थंयसर वच कितें हांव फरमायतां तें सांग म्हणून सरस्वतीच्या सर सेवाखांनी उठा जाय कित्याक तेणें सांगलें उठ आनी वच देखून आज तसो उलो तुका आनी म्हाका आमकां देव दिता ह्या उल्याक पाळवो दिवन आमी सेवेंत आसा देखून हर एक घडये आत्मीक झूज आमी झुजोवंक आसा वायटाचें जैत आमी व्हरूंक आसा ह्या संवसाराक आमी पयस करूंक आसा संवसाराची इश्टगात आशे नासतना संवसाराच्या इश्टगातीन कोण आसात तांकां पयस दवरन कोण सोम्याच्या वय मोगांत आसात कोण मोग म्हणलो आपणावन ती मोगाची सेवा करनासा तांचे सवय आमी एकूटाम जावन जियोंक आसा देखून तें जिवीत कितें म्हणलें ह्या आत्मीक झुजांत आमकां कळीत जाता देखून आत्मीक झुजोवंक आमी तयार जावया झुजा कावाच्यान नेसून आमी आयते रावया वय आमी झूज मारुया आनी देवाचें राज आमी सोडुया Zuzong tayo saya Zuza kawach neson ay terava Atmik zuzong tayar saya Zuza kawach neson ay terava Amen Zuz maruya Amen Zuz maruya Amen Zuz maruya Ani devache razuya Amen Zuz maruya Amen Zuz maruya Amen Zuz maruya Ani devache razuya Elyak vay korinaka Munsha viro zuzanaka Pelyak white karinaka Munsha viro zuzanaka Mujhe tujhe zuzata vaita viro zaunasa Devache te kavachnesa मुझे तुझे जुजाता वाईटा विरोध जाऊन नसा देवाचे ते कवचने सा Kosmik zuzong tayar saya Zuza kawachne son ay terava आत्मिक जुजो तयार जाया जुजा कवचने सोनाई ते रावा Amen Zuz maruya Amen Zuz maruya Amen Zuz maruya Ani devache razuya Amen Zuz maruya Amen Zuz maruya Amen Zuz maruya Ani
भावाक तुझ्या दुखई नका भयणीक तुझ्या रोडई नका भावाक तुझ्या दुखई नाका भयणीक तुझ्या रडई नाका एकामेका सोसून वरा पावोंक आसा सर्गीक घरा जेजू आमकां राखोवन आसा एकामेका सोसून मोरा पावोंक आसा सर्गी घरा जेजू आमकां राखोवन आसा आत्मीक झोझोझोंक तयार जाया झुजाक आवाज नेसून आयकते रावा आत्मीक झुजोझोंक तयार जाया झुजाक आवाज नेसून आयकते रावा आमी झूज मारूया आमी झूज मारूया आमी झूज मारूया आनी देवाचे रास सोडूया आमी झूज मारूया आमी झूज मारूया आमी झूज मारूया आनी देवाचे रास सोडूया संसाराक तूं आशेनाका आख्खी जिणी जियेनाका संसाराक तूं आशेनाका पातकी जिणी जियेनाका म्हाका तुका जियेवंक आसा खोशी पाळूंक आसा सर्गी राजाक वचोंक आसा म्हाका तुका जियेवंक आसा खुशी ताची पाळूंक आसा सर्गी राजाक वचोंक आसा आमी झोझोझोंक तयार जाया झुजाक आवाज नेसून आयकते रावा आत्मीक झुजोझोंक तयार जाया झुजाक आवाज नेसून आयकते रावा आमी झूज मारूया आमी झूज मारूया आमी झूज मारूया आनी देवाचे रास सोडूया आमी झूज मारूया आमी झूज मारूया आमी झूज मारूया आनी देवाचे रास सोडूया सताक तूं सांडिनाका समाधान ओगडायनाका सतत तूं सांडिनाका समाधान होगडायनाका उतारताचें स्वीकार करून भावाक तुजो सांबाळून साक्ष दिव्या जेजू राया उतारताचे स्वीकार करून भावा तुझो सांभाळून साक्ष दिव्या जेजू राया आत्मीक झोझोझोंक तयार जाया तुझाक आवाज नेसून आयकते रावा आत्मीक झुजोझोंक तयार जाया झुजाक आवाज नेसून आयकते रावा आमी झूज मारूया
जितलो काळ आमी संवसारांत जियेता तितलो काळ आमकां झुजोंक आसा वायटाचेर काळोखाचेर पातकाचेर ताळण्याचेर ओडण्याचेर ताच्या संवसाराच्या आशेचेर कित्याक हो संवसार आमकां बुलयता दोळे आमकां पुसलायतात संवसाराची ग्रेस्काय आमकां आपयता संवसारांत शाश्वत म्हणले बरें आमकां जियेशें करता पूण आमी जाणा जनन आनी मरणा मदें आसा जिवन तें जिवन आमी जिये तर आज तुका आनी म्हाका आमकां कुरपेची गरज आसा ती कुरपा नासतना आमी जियोंक शकना देखून सांत पावल म्हणालो तुजी कुरपा आसल्यार पुरो देखून आज ती कुरपा तुका म्हाका आमकां दिता जेज कित्याक तो कुरपेन भरला सतान भरला सक्तेन भरला जानवायन भरला मात्र न्ही वर्त्या ग्रेस्कायन तो भरला ताजे थंय आसली ती ग्रेस्काय ह्या संवसारांत खंयसरी ना ताणें दिवची ती शांती समाधान कोणूच तुका म्हाका आमकां दिवंक शकचो ना ताजो मोग त्या मोगाक ना रुंदाय ना लांबाय ना गुंडाय ना उंचाय तो मेजूंक कोणाय बरोबर जायना तो मोग आमी आपणायता तर ती जावन आसा तुजी आनी म्हजी आमची ग्रेस्काय त्या मोगांत आमी जियेता तर तें जावन आसता तुका आनी म्हाका आमकां खरें जिवीत तस मोग ताणें आमकां दाखयला ह्या संवसारांत जियोवन दाखयला 33 वर्सां बरें करून मात्र न्ही तो मोग घेवन तो गेला हर एकल्या सरशी दुबळ्या धाकट्यां सरशी तो गेल्लो मोग घेवन पिड्यासां सरशीन तो गेल्लो मोग घेवन कश्टतल्या सरशीन गेल्लो तो मोग घेवन मात्र न्ही ह्या समाजान कोणाक बहिश्कार करून भायर घाल्लें तांचे सरशीन गेलो तो मोग घेवन त्या कुरड्यांक त्या मोन्यांक त्या तोंट्यांक त्या कोटकारांक त्या मेलेल्यांक मात्र न्ही समाजांत ते पतकी म्हणल्यार त्या सुंकाकारांक ह्या त्या कालवांतांक ताणें तांचें जिवीत बदललें मोग घेवन मोगा वरवीं मात्र हें साध्य न्ही खंयच्याय जानव्या वरवीं न्ही खंयच्याय सक्ते वरवीं न्ही दुडवा वरवीं न्ही खंयच्याय खाना जेवणा वरवीं तस मोग घेवन आमी वेता तर आमी सोम्याच्या राजांत आमी वावर करूंक शकता सेवा करूंक शकता मात्र न्ही त्या मोगान आमी जायत्यांक जेजूसाची हाडूंक शकता तस मोग तुजें तें म्हजें तें आमचें तें काळजांत भरोवन दी भरोवन भरोवन तुमच्या बापान तो वाळोवन दी मात न्ही वाळोवन वाळोवन जायत्यांक तो मेळोवन दी आनी तांकां जेजूसाची उंची वाट उक्ती जावन दी हें सुमतीन दवरया नियाळ करया आनी आतां आमी गावया ಯೇಸು ಯೇಸು ಎಂದು ಮನವು ಹಾಡಿದೆ ಯೇಸು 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 ಎಂದು ಮನವು ಕೂಗಿದೆ ಯೇಸು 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 ಎಂದು ಮನವು ಹಾಡಿದೆ ಯೇಸು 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 ಎಂದು ಮನವು ಕೂಗಿದೆ ಯೇಸು ನಾಮ ಎನ್ನ ಮನದಿ ತುಂಬಿ ತುಳುಕಿದೆ ಯೇಸು ನಾಮ ಎನ್ನ ಮನದಿ ತುಂಬಿ ತುಳುಕಿದೆ ಯೇಸು ಮಹಿಮೆಯಿಂದ ಮನವು ಹರ್ಷಗೊಂಡಿದೆ ಯೇಸುವೆ ಯೇಸುವೆ ವಂದನೆ ಯೇಸುವೆ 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 ಹಾಲೆಲೂಯಾ ಯೇಸುವೆ ಯೇಸುವೆ ವಂದನೆ ಯೇಸುವೆ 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 ಹಾಲೆಲೂಯಾ
ಯೇಸು ನಾಮ ನನಗೆ ನವ್ಯ ಬದುಕು ನೀಡಿದೆ, ಯೇಸು ನಾಮ ನನ್ನ ಎಲ್ಲ ಕಷ್ಟ ನೀಗಿದೆ, ಯೇಸು ನಾಮ ನನಗೆ ನವ್ಯ ಬದುಕು ನೀಡಿದೆ, ಯೇಸು ನಾಮ ನನ್ನ ಎಲ್ಲ ಕಷ್ಟ ನೀಗಿದೆ, ಯೇಸು ನಾಮ ನನ್ನ ದುಃಖ ದೂರ ಮಾಡಿದೆ, ಯೇಸು ನಾಮ ಇಂದು ನನಗೆ ಹರ್ಷ ನೀಡಿದೆ. ಯೇಸುವೆ ಯೇಸುವೆ ವಂದನೆ ಯೇಸುವೆ, ಯೇಸುವೆ ಯೇಸುವೆ ಹಾಲೆಲೂಯಾ, ಯೇಸುವೆ ಯೇಸುವೆ ವಂದನೆ ಯೇಸುವೆ, ಯೇಸುವೆ ಯೇಸುವೆ ಹಾಲೆಲೂಯಾ. ಯೇಸು ನಾಮ ನನ್ನಲ್ಲಿ ಧೈರ್ಯ ತುಂಬಿದೆ, ಯೇಸು ನಾಮ ನನಗೆ ಇಂದು ಬೆಳಕು ನೀಡಿದೆ, ಯೇಸು ನಾಮ ನನ್ನಲ್ಲಿ ಧೈರ್ಯ ತುಂಬಿದೆ, ಯೇಸು ನಾಮ ನನಗೆ ಇಂದು ಬೆಳಕು ನೀಡಿದೆ, ಯೇಸು ನಾಮ ನನಗೆ ಹೊಸತು ದಾರಿ ತೋರಿದೆ, ಯೇಸು ನಾಮ ಇಂದು ನನ್ನ ಹೃದಯ ಸೇರಿದೆ. ಯೇಸುವೆ ಯೇಸುವೆ ವಂದನೆ ಯೇಸುವೆ, ಯೇಸುವೆ ಯೇಸುವೆ ಹಾಲೆಲೂಯಾ, ಯೇಸುವೆ ಯೇಸುವೆ ವಂದನೆ ಯೇಸುವೆ, ಯೇಸುವೆ ಯೇಸುವೆ ಹಾಲೆಲೂಯಾ, ಹಾಲೆಲೂಯಾ ಹಾಲೆಲೂಯಾ ಹಾಲೆಲೂಯಾ, ಹಾಲೆಲೂಯಾ ಹಾಲೆಲೂಯಾ ಹಾಲೆಲೂಯಾ, ಹಾಲೆಲೂಯಾ ಹಾಲೆಲೂಯಾ ಹಾಲೆಲೂಯಾ, ಹಾಲೆಲೂಯಾ ಹಾಲೆಲೂಯಾ ಹಾಲೆಲೂಯಾ. आज या जेजू थंय तुका पळोवंक मेळटा खरो मोग, नीज मोग, अपरिमीत मोग, शाश्वीत मोग, निस्वार्थ मोग, सदांच उरचो बाळसो मोग. देखून सो देवाचें उतर आमकां सांगता, देवान ह्या संवसाराचो इतलो मोग केलो की ताणें आपल्या एकल्याच पुताक ह्या संवसाराक धाडलो, ताका सत म्हणटले सो नास जायना जावच्याक, बगार तांकां ससनाचें जिवीत मेळच्याक. जेजूक सत म्हणटले सो नास जायना, बदला तांकां जिवीत मेळटा. मेल्ल्या उपरांत मात्र न्ही, संवसारांत आसतनाच, कित्याक हांव आयला जिवीत दिवंक, बरोवन बरोवन ओमतोच्या मापान तें दिवंक म्हणालो जेस. तें जिवीत तुका आनी म्हाका आमकां राखोन आसा जेस. खरो मोग तुका जाय हे जेजू सशी. मोगाचो अनुभव जालो सर्वांक, प्रत्येक तरान पातक्यांक जेजू थंय. प्रद्वार आदारतानाच सांपडलेल्या त्या स्त्रियेक पात्रांक म्हणून जेजू सशी हाडलें, पूण थंयसर तिका राखोन आसलो दैवीक मोग जेजूस. त्या मोगा वरवीं तिका लाभली सुटका, तिका मेळ्ळें बोगसाणें, तिका मेळ्ळें जिवीत. आज पळया तोच मोग तुका आनी म्हाका आमकां राखोन आसा. पातकी जाल्यार तुजें सगळें जिवीत संपूर्ण तरान नवें करूंक आनी तुका जिवीत दिवंक. संवसारांत मोगाचो अनुभव मेळनासलेल्या तुका खऱ्या मोगाचो अनुभव दिवंक जेजू कुशी व्हरता आनी तो राखोन आसा. देखून कोण घळाय करता तांकां वेळान तो मेळटा, पूण कोण तो वेगळी वेगळी धांवत येता जेजू अशें ताका बेगीनच मेळटा. देखून घळाय करिनाका बाबा, तडव करिनाका बाये, धांवन ये जेजू सरशी. त्या मोगाक आपणावंक, तो मोग तुवें भोगल्यार त्या मोगा मुखार संवसार कोणाचो खंयचोच कसलोच मोग कितेंच न्ही, कांयच न्ही. देखून आज त्याच मोगाक आमी वळखास. जेजू थंय तो मोग वय सगळ्यांक, दुबळ्या धाकट्यांक, ल्हाना व्हडांक, पिडेस्तांक, पातक्यांक, मात्र न्ही ह्या संवसारांत समाजांत बहिश्कार घालन नाका म्हणून उडयलेल्यांक आज तो मोग जेजून दाखोवन तांकां विंसून आपणाची कण घेतला. आपल्या हिणांत तांकां दवरून आज तो पोसून आसा. फस्व सरव दिवन, नितळ उदक दिवन आज ताजे सशें आयिल्ल्या हर एकल्याक तो वर्त्या मोगान तो पोसून आसा. कसो एक गवळी शेळयेक आपल्या खांद्यार बसोवन
ताका आपलो मोग दाखयता तशें जेजू तुका आनी म्हाका आमकां ताजो खरो मोग दाखयता. देखूनच आज आमी सांगूंक शकता जेजू तुजो मोग बरो, जेजू तुजो मोग खरो, जेजू तुजो मोग बळो. वयनी जाय की त्या मोगाचें वर्णन करूंक तुज्यान म्हज्यान आमचें जावचें ना. त्या मोगाक ना रुंदाय, ना लांबाय, ना उंचाय, ना गुंडाय. खंयसरी तसलो ह्या संवसारांत मोग तुका मेळचो ना. कोणी तसलो मोग तुका म्हाका आमकां दिवचो ना. सगळो संवसार भोंवल्यारी जेजू सारको दुसरो ना. हेंच सत मानून घेवया, आयकवया आनी सत मानया आनी जिवीत आमी आमचें करून घेवया. तुझो मोग तो बरो, जेजू तुझो मोग तो खरो, जेजू तुझो मोग तो भोळो, जाय की वर्णन फावो. जेजू तुझो मोग तो बरो, जेजू तुझो मोग तो खरो, जेजू तुझो मोग तो भोळो, जाय की वर्णन फावो. जेजू तुझो मोग तो बरो. उत्सायना गुंडायना कोण तो सांगा. रुंदायना लांबायना खंयसर मेळा. उत्सायना गुंडायना कोण तो सांगा. खंयसरी तुका मेळचो ना, कोणी तुका दिवचो ना. खंयसरी तुका मेळचो ना, कोणी तुका दिवचो ना. सगळो संवसार भोंवल्यारी जेजू सारको दुसरो ना. सगळो संवसार भोंवल्यारी जेजू सारको दुसरो ना. जेजू तुजो मोग तो बरो, जेजू तुजो मोग तो खरो, जेजू तुजो मोग तो भोळो, जाय की वर्णन फावो. जेजू तुजो मोग तो बरो. सोरना ताच्या काळजान, वायट ना मेळेना ताच्या मनान. हंकार ना मोसोरना ताच्या काळजान, वायट ना मेळेना ताच्या मनान. नितळ निर्मूळ काळजाचो साद्या भोळ्या मनाचो. नितळ निर्मूळ काळजाचो साद्या भोळ्या मनाचो. खंयसरी सोदल्यारी ताचे सारको मेळचो ना. खंयसरी सोदल्यारी ताचे सारको मेळचो ना. जेजू तुजो मोग तो बरो, जेजू तुजो मोग तो खरो, जेजू तुजो मोग तो भोळो, जाय की वर्णन फावो. जेजू तुजो मोग तो बरो. सौंदर्य तो सगळ्या लोकांक, शांती सो कुंवर
पांचवो सुरूप सरयता नितळवता पिवयता पांचवो सुरूप सरयता नितळवता पिवयता दिसरात सोदल्या रे ताचे सारको मेळचो ना दिसरात सोदल्या रे ताचे सारको मेळचो ना जेजू तुजो मोग तो बरो जेजू तुजो मोग तो खरो जेजू तुजो मोग तो बरो जायकी वर्णन फावो जेजू तुजो मोग तो बरो जेजू तुजो मोग तो खरो जेजू तुजो मोग तो बरो जायकी वर्णन फावो जेजू तुजो मोग तो बरो आज खंयसर मोग आसा थंयसर निजायकी शांती समाधान आसा संतोष उल्हास आसा दया माया काकळूत आसा सुस्निकाय आसा मात निसर ताचें बरेंपण आसा देखून जेजू त्या मोगान भरलेलो जेजू जावन आसा मोग कित्याक जेजू जावन आसा शब्द जावन संवसारांत आयिल्लो तो खरो देव देव म्हळ्यार मोग अपुट्ट मोग संपूर्ण मोग देखून आज आमी आयकताले जेन्ना संपूर्ण आसा तें आयलेल्या वेळार अपूर्ण आसा तें नाश जातलें देखून आमचें तें जायतें अपूर्ण म्हणलें आसा नाश जातलें नासान वसाचें तें आनी संपूर्ण म्हणलो मोग आमचें तें बाळटा तर तो मोग करून घेवन आमी आज खरेंच बरें करूंक शकता जेजून मोग केलो म्हूण शाकुळास ताणें त्याग केलो आपल्या खुशेचो जियेलो वावरलो बरें करून तो गेलो मोग केलो आमा सर्वांचो खरो मोग आसा थंयसर स्वार्थ ना बदलाक सर्वांचें बरेंपण आमी आशेता आनी खरो मोग तुजें तें आसा तें सर्वस्व आमी वांटून घेता कित्याक जितलो आमी तो निस्वार्थ मोग एकामेकांक वांटून घेता तितलो आमी जोडटा परत परत पुनो जायना चडटा मात आनी आयच्या वचपांनी आमी आयकले मोग सोंसणीक तुजें तें म्हणजे तें आमचें तें खरो वो दैवीक मोग आसा तर आमी सोंसणीक आयज जोडून जियेता कसली परिस्थिती येवन दी कितलेय कश्ट येवन दी कितलेय दुस्मान उपजोवन दी आमी खालू बोलू जायना सोंसणीक हांवें सगळें आमी सोंसता आमी उसांबळ जायना कित्याक तुजें तें आसलो तो मोग तुका उसांबळ जावंक सोडिना तुका शांत करता तुका धैर्य दिता देखून आमी आयकले आयच्या शिकवणेंत खंयसर मोग आसा थंयसर भिरांत ना कसलीच भिरांत ना कोणाचीच भिरांत ना कसल्याचीच भिरांत ना आज तुजें तें तसलें भिरांत आसा जाल्यार तो मोग आनीकी येवन तुजें तें बिडार करिना म्हूण तुका समजा जाय कसलीय भिरांत तुका आसा तर ह्या घडये तुजें तें म्हणजे तें आमचें तें कसलीय भिरांत तुका दोसता तर तो मोग दैवीक मोग आमचें तें येवन बिडार करिना म्हणून आमी समजा जाय आज आमी कालुबुलू जावन आसा सैरभय जावन आसा जाल्यार तो मोग आमचें तें बिडार करिना म्हणून आमी समजा जाय आज आमी दया माय काकळूत हेरांक दाखोवंक शकना तर तो मोग आमचें तें ना म्हूण जालें मात न्ही ह्या संवसारांत आमी जिवन आसतना वो मोग आमी आपणायला तर वो मोग श्रेष्ठ सो संपत्ती प्रश्रेष्ठ सो धना प्रश्रेष्ठ सो ग्रेस्काय प्रश्रेष्ठ देखून वो मोग आपणायल्यांक कोणासोच खंयच्याच रितीने कितेंय ताणी जोडल्या रे मोसर म्हणलो उपजाना देखून आज खंयच्यासोय कोणासोय खंयच्याय रितीन तुका इल्लो तरी मोसर उपजाता जाल्यार आमी वो मोग म्हणलो आनी की आपणावंक ना मात्र न्ही कोणा थंय वो मोग आसा ती सादी बोळी जेजून म्हळ्यार न्ही हांव खालत्या काळजां आसा म्हजेंच हांव शिका म्हणून कित्याक त्या दैवीक मोगान तो भरलेलो ताचे ते अहंकार ना
मोसोरना गर्वना स्वार्थना द्वेषना परीकपणाचे बोगनानात मोग असल्या कडेन हें वायट म्हणल्यार खंयचेंच ना भाव भयणी तेदळ आमी हर एकल्याचो हुस्को दवरून जिवंक शकता हर एकल्याचें बरेंपण आशेवन जिवंक शकता कित्याक मोग म्हणलो स्वंत आदाय सोदिना म्हणटा देवाचे उतर म्हजें म्हाका म्हणलें चिंताप दवरिना बदलाक जुआं बाप्तिस्ता बरी हेरांक मेळा जाय ताणें वाडत वाडत वचा जाय हांवें ल्हान ल्हान जावन ये जाय म्हणल्या भशेन खऱ्या मोगांत आसा खरो त्याग देखून ताणें जेजून त्याग केलो ताच्या कुशेसू जेजून त्याग केलो ह्या संवसारासू जेजून त्याग केलो ह्या संवसारांत मेळच्या मान आसो सन्मान आसो अभिमान आसो देखून हो मोग आसा तर दुसऱ्या खंयच्या कसा आमी आसचे ना ह्या कोणाचो अपकार आमी मतीन दवरिना ह्या कोणाक वायट जाल्लें पळोवन अन्याय जाल्लो पळोवन आमी संतोश पावना कित्याक मोग सगळें बरेंत करता म्हणटा देवाचें उतर मोग सत जिखलेलें पळोवंक कशी व्हरता मोग सगळें सोसून व्हरता मोग सगळें सत मानता बरवसता मोग हर एका परिस्थितींत सर्वांक तो सांबाळून व्हरता मोगाक ना मरण देखून तुजें तें म्हणजे तें आमचें तें आसलो वो मोग मेला तर त्याच मोगार पर आज येजे जेजून आनी रावाजे करिजे बिडार आमचें तें आनी वो मोग येवन तुजें तें बिडार करता तर आपोवन हें तुका आसा त्या मोगांत रावूंक जियोंक तो मोग तुवें हेरांक दाखोवंक देखून स देविस्ताना ताच्या सेवकांक देवाचें सारकें स्वरूप आपणावंक तो आपयता आमी जावंक पुरो काल एक हातेर पूण हें हातेर देवाच्या हातांत येताना आज आमकां कळ्ळें न्ही की कशें आमी जायतीं हातेरां वापरता ती कोणाच्या हातांत आयल्यार मात्र ती हातेरां काम करूंक शकतात देखून हांवें तूं आमी जावन आसा हातेरां आयुधां देवान विंचून काडलेलीं ताज्या हातांत आमी येताना मात्र कशें तो तुका म्हाका आमकां तो उपयोग करता वापरता म्हणल्यार आमकां समजता देखून ताणें विंचून काडलें प्रवाद्यांक देवाचें उतर आयलें जेरेमियाक हांवें कुसव्यांत दवरच्या पयलेंच हांव तुका वळखता म्हणलो देव ताका हांवें तुका विंचून काडला म्हणलो देव ताका राष्ट्रां खातीर एक प्रवादी जावन म्हजो एक थाळो जावन उलो जावन तुका विंचून काडला म्हणलो जेजू देखून आज त्याच जेजून तुका आनी म्हाका आमकां विंचून काडला आमचेच खातीर जियोंक न्ही हो मोग म्हणलो आमी घेवन जेजूक आमी परगट करूं जिच्या राजा खातीर आमी वावर करूं ताका मानवाच्या रितीन आमी जियो देखून आज तसो मोग आमच्या काळजांनी वाडोवन दी भरोवन दी आनी त्या मोगाक साक्ष जावन आमची सेवा देवाच्या मना खातीर महिमे खातीर तशेंच पेल्याच्या बऱ्यापणा खातीर करूंक देव आमकां कृपा दिवं दी म्हणून मागया आनी गावया जेजू मोग तुजो वर्णूंक शकना कितलो मोग तुजो हांव विसरूंक शकना मोग तुजो वर्णूंक शकना कितलो मोग तुजो विसरूंक शकना कितलो मोग तुजो विसरूंक शकना जेजू मोग तुजो वर्णूंक शकना जेजू मोग तुजो वर्णूंक शकना
व्यथा तुवें सांबाळलाय और एक विघ्नता तुवें निवारलाय आवयच्या कुसव्याथा तुवें सांभाळलाय हर एक विघ्नाथा तुवें निवारलाय आवयच्या कुसव्याथा तुवें सांबाळलाय और एक विघ्नता तुवें निवारलाय जेजू मोग तुजो वर्णूंक सकाना जेजू मोग तुजो वर्णूंक सकाना कितलो मोग तुजो विसरूंक सकाना कितलो मोग तुजो विसरूंक सकाना जेजू मोग तुजो वर्णूंक सकाना जेजू मोग तुजो वर्णूंक सकाना तुझ्याच हातानी म्हाका वागयलाय तुझ्याच रुपाये म्हाका सोबयलाय तुझ्याच हातांनी म्हाका वागयलाय तुझ्याच रुपायेन म्हाका सोबयलाय तुझ्याच हातानी म्हाका वागयलाय तुझ्याच रुपाये म्हाका सोबयलाय तुझ्याच हातांनी म्हाका वागयलाय तुझ्याच रुपायेन म्हाका सोबयलाय जेजू मोग तुजो वर्णूंक सकाना जेजू मोग तुजो वर्णूंक सकाना कितलो मोग तुजो विसरूंक सकाना कितलो मोग तुजो विसरूंक सकाना जेजू मोग तुजो वर्णूंक सकाना जेजू मोग तुजो वर्णूंक सकाना तुझ्या पवित्र रक्तान म्हाका न्हाणयलाय तुझ्या एका सुत्रान म्हाका गुण केलाय तुझ्या पवित्र रक्तान म्हाका न्हाणयलाय तुझ्या एका सुत्रान म्हाका गुण केलाय तुझ्या पवित्र रक्तान म्हाका न्हाणयलाय तुझ्या एका सुत्रान म्हाका गुण केलाय तुझ्या पवित्र रक्तान म्हाका न्हाणयलाय तुझ्या एका सुत्रान म्हाका गुण केलाय जेजू मोग तुजो वर्णूंक सकाना जेजू मोग तुजो वर्णूंक सकाना कितलो मोग तुजो विसरूंक सकाना कितलो मोग तुजो विसरूंक सकाना जेजू मोग तुजो वर्णूंक सकाना जेजू मोग तुजो वर्णूंक सकाना तुझ्या कुर्सा मोरणान म्हाका सोडयलाय तुझ्या पवित्र ज्ञान म्हाका तेलायलाय तुझ्या खुर्सा मोरणान म्हाका सोडयलाय तुझ्या पवित्र आत्म्यान म्हाका तेलायलाय तुझ्या कुर्सा मोरणान म्हाका सोडयलाय तुझ्या पवित्र ज्ञान म्हाका तेलायलाय तुझ्या खुर्सा मोरणान म्हाका सोडयलाय तुझ्या पवित्र आत्म्यान म्हाका तेलायलाय जेजू मोग तुजो वर्णूंक सकाना जेजू मोग तुजो वर्णूंक सकाना कितलो मोग तुजो विसरूंक सकाना कितलो
जेजू मोग तुझो वर्णूंक सकाना जेजू मोग तुझो वर्णूंक सकाना जेजू मोग तुझो वर्णूंक सकाना त्यास जेजू मुखार कालतेपणी आमी दिमी घालया आज तो तुजो आनी चड आनी चड मोग करूंक तो मोग आपणावन तो मोग हेरांक दाखोवंक आनी सदांच त्या मोगांत जिवन देवाक मानता तें करूंक तसो सरस्पो देव तुजेर म्हजेर आमचेर सर्वांचेर आपलो आशिर्वाद घालूं सर्वेस्पो तुमचे सवे आसो तुमचे सवे आसो सर्पद वेदार देव बाप पूत आनी पवित्रात्मा आमचेर सर्वांचेर हांगा आयिल्ल्या हर एकल्याचेर देवाचे उतार आयकून जेजूच्या एकवटान जिवच्या सर्वांचेर आपलो आशिर्वाद घालूं वचून येयात क्रिस्ताच्या शांती समाधानान तुमकां धाडटा देवाचे व्हड उपकार मोग आयला सर्गीचो मोग आयला